न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़िया ओलंपिक राज्य स्तरीय प्रतियोगिता के 8 ले 10 जनवरी तक होही आयोजन। राजधानी के सरदार बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम म होही उद्घाटन समारोह। रायपुर के कई खेल मैदान म करे जाही आयोजित। बस्तर के केशकाल ले दूसर बार के विधायक संतराम नेताम छत्तीसगढ़ विधानसभा के होही नवा उपाध्यक्ष। विधायक दल के बैठक म बनिस सहमति। एक ले जादा नामांकन आय म 5 जनवरी के विधानसभा उपाध्यक्ष के होही चुनाव। रायपुर के करीब आरंग म नशा म धुत चालक ह बस्ती म घुसाइस सीमेंट ले भरे ट्रेलर। घर के बाहिर खड़े बाइक ट्रेलर के चपेट म आए ले होइस चकनाचूर, साथ ही कई मकान क्षतिग्रस्त। आरोपी चालक ल गिरफ्तार कर जांच म जुटिस पुलिस। बिलासपुर कोटा लोरमी मार्ग के ग्राम लखोदना चंगोरी कना स्थित पुष्कर पेट्रोल पंप म लूट के इरादा ले तीन नकाबपोश युवक मन चलाइस गोली। दहशत म भागिन कर्मचारी, सीसीटीवी म कैद होइस घटना, आरोपी मन के तलाश म जुटिस पुलिस। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र के अमेरी चौक म बीच रास्ता म बर्थडे सेलिब्रेट करत तीन युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। युवक सरेराह जन्मदिन मना के तलवार ले काटत रहिस केक। बर्थडे बॉय समेत तीन दोस्त ल दबोचिस पुलिस। दुर्ग के कोनका गांव म सियान माता-पिता ह अपन बेटा के करिस हत्या। घर वाला मन संग मिल के बेटा के गला दबा के उतारिस मौत के घाट। धमधा पुलिस सब्बो आरोपी ल करिस गिरफ्तार। मृतक गंगाधर पटेल दारू बर पइसा मांग के आए दिन करत रहिस झगड़ा। कोरबा रजगामार चौकी क्षेत्र म बालको के रिटायर्ड कर्मचारी के हत्या मामला म पुलिस ह आरोपी बेटा ल करिस गिरफ्तार। भुलसीडीह के झोरखी फार्म हाउस म पइसा के लालच म बेटा राजेश चौबे ह टंगिया ले बुजुर्ग बालेश्वर चौबे के करे रहिस हत्या। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र के किरारी मोड़ स्थित पेट्रोल पंप कना तेज रफ्तार हाईवा के टक्कर ले एक्टिवा सवार अधेड़ के होइस मौत। हाईवा के नीचे दबे शव ल जैक लगा के निकालना परिस बाहिर। जांजगीर चांपा सोनसरी निवासी भोला राठौर लहुटत रहिस गांव। बलौदाबाजार भाटापारा पुलिस बड़का कार्रवाई करत ऑनलाइन क्रिकेट सट्टा के करिस भंडाफोड़। कृष्णा विहार कॉलोनी म ऑनलाइन क्रिकेट सट्टा खेलावत तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। पांच नग मोबाइल, नगदी रकम जब्त, त उहें 7 लाख के ट्रांजैक्शन के चलिस पता। सारंगढ़ बिलाईगढ़ गुडेली क्षेत्र के एक क्रेशर म करंट के झटका ले मजदूर के होइस मौत। क्रेशर संचालक ह परिजन अउ पुलिस ल नइ दिस सूचना। रायगढ़ पुलिस ले घटना के रिपोर्ट आए के बाद पुलिस जांच कर वैधानिक कार्रवाई के कहत हे बात। परिजन अउ ग्रामीण म हे आक्रोश। प्रदेश म मौसम के बदलिस मिजाज, अधिकांश इलाका म छाए हे बदली अउ होवत हे हल्का बरसा। आज छत्तीसगढ़ म दिन भर बादल छाए रहे के संभावना। जशपुर, कोरिया, सरगुजा, सूरजपुर, बलरामपुर, पेंड्रा रोड अउ कोरबा म कोहरा ल लेके अलर्ट जारी। प्रदेश म 2 दिन तक कोहरा के चेतावनी, शुक्रवार ले ठंड बाढ़े के आसार। कांकेर चारामा थाना क्षेत्र एनएच 30 म झीपाटोला गांव कना तेज रफ्तार ट्रक अउ पिकअप के होइस भिड़ंत। घना कोहरा के चलत आमने-सामने टकराइस दूनों गाड़ी। पिकअप के सामने के हिस्सा बुरा तरह होइस क्षतिग्रस्त। इलाज के दौरान पिकअप ड्राइवर ह टोरिस दम। प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना म चाउर वितरण म घोटाला ऊपर सदन म जोरदार होइस हंगामा। बीजेपी नेता धरमलाल कौशिक चाउर वितरण म 5127 करोड़ के घोटाला के लगाइस आरोप। खाद्य मंत्री अमरजीत भगत आरोप ल सिरा से करिस खारिज। मनेन्द्रगढ़ जनकपुर के ग्राम गाजर म पेड़ ले टकराइस अनियंत्रित कार। हादसा म एक के होइस मौत, त दू गंभीर रूप से हे घायल। ग्रामीण मन के मदद ले घायल मन ल घंटों मशक्कत के बाद कार ले निकाले गइस बाहिर। सीट बेल्ट लगाए, एयर बैग के बावजूद नइ बांचिस जान। बलौदाबाजार के कोकड़ी गांव म आयोजित शिव महापुराण कथा ज्ञान यज्ञ सप्ताह कार्यक्रम म हजारों के संख्या म उमड़त हे श्रद्धालु। ये दौरान असामाजिक तत्व चोरी के घटना ल देवत हे अंजाम। कथा स्थल ले 12 संदिग्ध महिला ल गिरफ्तार कर भेजे गइस जेल। नारायणपुर के हांदावाड़ा जलप्रपात के आसपास के इलाका म बड़का तादाद म घुसिस तेंदुआ। तेंदुआ के झुंड ह 50 ले जादा जानवर ऊपर करिस हमला। इलाका म दहशत के बनिस माहौल। जंगल ले जानवर मन के चीखे चिल्लाए के आवाज ले गांव म मचिस अफरा-तफरी। मौका म पहुंचिस वन अमला। भिलाई शहर के हृदय स्थल कहे जाए वाला सिविक सेंटर के आधुनिक तरीका ले करे जावत हे सौंदर्यीकरण। करीब 8 करोड़ के लागत ले सिविक सेंटर के माइलस्टोन रथ पार्क के करे जाही कायाकल्प। सड़क नाली ल सुधारत लोगन ल देहे जाही हाईटेक सुविधा। नगर विधायक अउ महापौर करिस निरीक्षण। सोनू निर्मलकर ल मिलिस अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म पूना प्रदेश कार्यकारिणी सदस्य के जिम्मेदारी। कोरबा म आयोजित अधिवेशन के आखिरी दिन प्रदेश अध्यक्ष अमित बघेल ह करिस घोषणा। एखर पहिली सोनू ह संभाल चुके हे नगर मंत्री पद के दायित्व। नियुक्ति म अखिल भारतीय विद्यार्थी परिषद समेत अन्य कार्यकर्ता मन बधाई देवत उज्जवल भविष्य के करिन कामना। बिलासपुर के दर्राभाठा म चलत हे श्रीमद् भागवत कथा के आयोजन। भागवत कथा सुने बर उमड़त हे श्रद्धालु मन के जनसैलाब। लोरमी सरई पतेरा के पंडित राजू महाराज ह करत हे श्रीमद् भागवत कथा के वाचन। सुदामा चरित्र, परीक्षित मोक्ष कथा के करे गइस वर्णन। कृष्ण रुक्मणी विवाह के मनोरम झांकी ह श्रद्धालु मन बर रहिस आकर्षण के केंद्र। राजनीतिक दल के लोगन पहुंच के भागवत कथा के लेवत हे लाभ। आयोजन ल सफल बनाए बर चंद्राकर परिवार समेत ग्रामवासी मन के योगदान हे सराहनीय। राज्य सरकार तुंहर दुआर के तहत गांव-गांव म करे जावत हे राजस्व शिविर के आयोजन। कलेक्टर के निर्देश म तहसील स्तर म करे जावत हे शिविर के आयोजन। गांव-गांव म जाति निवास अउ आमदनी बनाए के लेहे जावत हे आवेदन। नायब तहसीलदार राहुल कौशिक, पटवारी अउ ग्राम के जनप्रतिनिधि मन मिलके बिलासपुर के सीपत कौड़िया म करिस जाति निवास अउ आमदनी के वितरण। ग्रामीण मन के समस्या ल गांव म ही निपटाना सरकार के हे मंशा। मौका म स्कूली विद्यार्थी के संग कोटवार मन रहिन मौजूद। बलौदाबाजार सिमगा के ग्राम पौसरी म 5 जनवरी के होवइया जनसुनवाई के ग्रामीण मन करिन विरोध। फैक्ट्री के विरोध म ग्रामीण मन निकालिन जन आक्रोश रैली। गांव पौसरी म खुलवइया फैक्ट्री के विरोध म हजारों के संख्या म ग्रामीण मन सब्बो गली म निकालिन रैली। ग्रामीण लोगन म दिखिस जबरदस्त आक्रोश। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।